आज के व्लॉग के शुरुआत होत हवय सुबह कन के 4 बजे ले। तो संगवारी हो, अभी मैं जात हवं रामायण गाए, काबर कि हमर यहाँ नवधा स्टार्ट हो गे संगवारी हो। सुबह कन के 4 बजे अउ शाम कन के 4 बजे हमन के पाली रथे। तो देखो संगवारी हो, मानस पंडाल म मैं ह पहुँच चुके हों। तो पूरा मानस पंडाल जो है खाली पड़े संगवारी हो, मात्र एक झन दाई रिहिस ते बैठे बैठे सुनत रिहिस हवय। एती बर जो है दीदी मन मानस पंडाल के साफ सफाई करे बर जुट गए संगवारी हो, मानस पंडाल के साफ सफाई करे बर। तो ए मन ला देखथव ना, तो रामायण के सबरीन दाई के याद आथे संगवारी हो, जेहा राम दरबार ला हमेशा सजा के रखय। अउ अभी हमन के मंच म उपस्थिति हो गे संगवारी हो। अउ चला आप मन ला मिलात हवं मोर दादा ससुर से। तो ए हरे संगवारी हो मोर दादा ससुर ए दे, अउ हरे मोर कका ससुर संगवारी हो, तेहा तबला म हमन के साथ दिही। अउ देखो संगवारी हो, मैं ह का गाना गात हवं, आप मन ओरिजिनल आवाज के आनंद लेवा संगवारी हो।